और दुख हमर बढ़िए गइल पियावा ऐसा बोला कि जाड़ा में खड़ा ना होला, जाड़ा में खड़ा ना होला। नमस्ते प्रणाम, एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी का स्वागत बा। और आज हम बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा आप लोगन के ये गाना बहुत ही पसंद आई। ये गाना के ट्रैक बा आप लोग सुन ले टुनटुन यादव जी के, प्रमोद प्रेमी जी के ट्रैक पे बा कि प्रमोद प्रेमी जी के उलियाटा की औकात में रह और नइखे होत बराबरी तो बर्दाश्त कर या सह, हमारा से औकात में रह। और टुनटुन यादव जी के बा कि राइफल से खूंटा ठोकाला। तो दोनों गाना एक ही ट्रैक पे बा, दोनों सेम ट्रैक है। तो आप लोग यही ट्रैक पे बा, बहुत ही हिट गाना बा। आशा ना पूरा विश्वास बा जाड़ा के मैटर बा और थोड़ा वैसन टाइप के गाना बा कि अश्लील नहीं है। कोनो भी दिक्कत हुई तो आप हमसे कर हम ओकर कोनो भी दिक्कत के कुछ कहे तो कर हम जिम्मेवारी लेते भाई, एक हम लिख ले हैं। तो ये बहुत ही हिट मैटर बा। आप जे भी भाई गावल चाहता गा सकला, बिल्कुल फ्री गाना बा। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर जाए आज के वीडियो देखल जाए कैसन बा तहाँ सुनल जाए। दुख हमार बढ़िए गइल, दुख हमार बढ़िए गइल पियावा ऐसा बोला कि जाड़ा में खड़ा ना होला, जाड़ा में खड़ा ना होला। और चढ़ल जवानी कापे हमार दुख बड़ी होला कि जाड़ा में खड़ा ना होला, जाड़ा में खड़ा ना होला। तो आप लोगों के मुखड़ा कैसन लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं। चलिए चल जा अंतरा की तरफ, अंतरा के देखल जा अंतरा कैसन बा। और उससे पहले आपसे हर वीडियो में रिक्वेस्ट रहल बा, एहो वीडियो में रिक्वेस्ट बा कि आप चैनल पर नया बाटी तो इस चैनल के सब्सक्राइब कर ली। राइटर ऑफिशियल चैनल के आप लोग सब्सक्राइब कर ली, काहे कि हमारा चैनल पर डेली फ्री सॉन्ग फ्री गाना आवत रहला। तो आप बिल्कुल बिंदास होके हमारा चैनल के जितना भी गाना बिल्कुल फ्री ट्रैक पे आवला तो आप गा सकें, कोनो भी दिक्कत नहीं। अगर चैनल पर नए हैं तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करें। और भाई अगर आपके कोनो गाना में दिक्कत बा, कोनो कमी लगता तो भाई प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं कि भैया हाई दिक्कत बा, हाई गड़बड़ बा। हम भाई अगला दिन सुधार देबा अपना कोशिश से। अगर हमसे कुछ गलती लिखा गया तो जरूर बताइए भाई। और चलिए देखल जा बिना टाइम वेस्ट कैले अंतरा की तरफ चल जा, अंतरा देखल जा कैसन बा। और जितना भी भाई हमसे पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहते स्क्रीन पे आपके नंबर शो करते हुई 8756090687 ये हमारा पर्सनल नंबर बा। आप हमसे पर्सनल गाना लिखवा सकें। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा ताई सुनल जा। और जाड़ा में दूर रहे मरद हो, बूझे ना मेहरी के दर्द हो। हे जाड़ा में दूर रहे मरद हो, बूझे ना मेहरी के दर्द हो, दर्द हो। और रात हमार बीतल वैसन मुसर नहीं डोला, जाड़ा में खड़ा ना होला, पियावा के खड़ा ना होला। तो चलो जा लास्ट अंतरा की तरफ, लास्ट अंतरा देखल जा कैसन बा। और जे भी भाई मन लगे बहुत सारा भाई कमेंट करत रहे ना कि भैया मुखड़ा कैसे लिखाई। भाई हम हर वीडियो में आपसे बताएंगे, वीडियो पूरा देख के आप समझ सकें। हर गाना में आप समझें कि ओकर तुकबंदी सबसे गाना के लाइन देखी, लाइन कैसन बा। गाना का आप लाइन देख हर लाइन के मैचिंग में कुछ सेम रहला। जैसे आप हम हर बात करें राजा माजा साजा गाजा आजा नाजा, ऐसे तुकबंदी आपके मिल जाए। यह तुकबंदी है गाना के, आप एक मिलावल जान जेबे तो बहुत ही हिट मैटर लिख में ये आपके भाई के गारंटी बा। और जितना भी भाई राइटर बनल चाहते हैं तो भाई कोशिश करें, अपन ट्राई करें, ऊपर देखें कैसन से कैसन होता शब्द मिलता है। वो हिसाब से आप मैटर जो हिसाब से आप सोच के गाना लिखते हैं, एक कहानी बनाए ओकर कैसे वो कहानी पे आप गाना लिखें, गाना एकदम हिट लिख में। तो चलिए और जितना भी भाई चाहते हैं हम अगला वीडियो को ना
इतने पे ले आए, ट्रैक पे ले आए, तो प्लीज़ ट्रैक के नाम कमेंट करें, गाना का नाम कमेंट करें। आपके भाई अगला गाना वो ट्रैक पे लेके आए। तो चले बिना टाइम वेस्ट कैले शुरू कर जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा, ताई सुनल जा लास्ट अंतरा। हई कुहरा हमारा के तुरत बा, जोई की राज नहीं बुझत बा। हे कुहरा ये हमारा के तुरत बा, जोई की राज नहीं बुझत बा। हरे पहिले हम जननी की पियावा मिलल बा भोला, कि जाड़ा में खड़ा ना होला, जाड़ा में खड़ा ना होला, जाड़ा में खड़ा ना होला। तो चलिए आप लोगों की वीडियो कैसन लागल प्लीज़ कमेंट करके बताएं। अगला वीडियो कौन ट्रैक पे लाएँ प्लीज़ यो कमेंट करके जरूर बताएं। और चलिए मिलल जाए आपसे नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर आपसे धन्यवाद। आपसे इजाज़त चाहते हैं, आप मस्त रह। अगला वीडियो का इंतज़ार करें, अगला वीडियो बहुत ही जल्द आए। तो चलिए आपसे मिलल जाए नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।